ओ लग्गी, आज मैं आप लोगों को कुड़ुख लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया के मध्य प्रदेश चैप्टर अध्यक्ष श्री निकोलस टोप्पो से भेंट कराने जा रहा हूँ। तो निकोलस टोप्पो जी, निंगन हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। ओ लग्गी। ओ लग्गी, ओ लग्गी। तो एन सबसे पहले निंग्है ती मेना बेद्दन का कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया गही एन्देर उद्देश्य रई और इदी गही लक्ष्य एन्दरा रई? नम्है जो भाखा रई, नम्है अयंग भाखा, आद धीरे धीरे एबसरआ लगी। आद जमन अख़दत कि एकासे नम्है भाखा वो बेड़ारआ का लगी, अदिन नाम ई कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ही तुले अदिन पोसना, परदना और बचाबअना, ईद अदी मेन उद्देश्य हेके। तो एकासे बचाबओत, एकासे परदओत बअर की आद चान दरा चान 2006 ती शुरू मंजकी रई। तो इन्ना गूटी आद नम्है कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी 14वाँ अधिवेशन नन चुकुरकी रई, नेशनल अधिवेशन। और तीन ठो इंटरनेशनल अधिवेशन मंजा। जो इंटरनेशनल अधिवेशन मंजा आद अक्कुन फिलहाल भूटान नू मंजकी रहचा 2019 नू। एकसन मंजकी रहचा? भूटान नू। भूटान नू, अच्छा, अच्छा। ये तीसरा अधिवेशन रहचा इंटरनेशनल। हाँ, तो ईद निंग्है उद्देश्य के बारे में तिंगकय, थोड़ा लक्ष्य के बारे में हूँ तेंगोय कि और को, मतलब, टारगेट एन्दरा रई कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी की? ई नम्है भाखा बओन जे नाम अख़दत कि अक्कुन नम्है भाखा बओ बोली ही स्तर नू रई। तो इदन नम्है कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी लक्ष्य रई कि ईद भाषा ही दर्जा प्राप्त मना नेकान आठवीं अनुसूची नू ईद जो अन्नु शामिल मनो होले नम्है भाखा ही दर्जा ख़क्खरो। बहुत बढ़िया। इदी लक्ष्य रई बा और अदी प्रयास नन्तारा का लगी तो लोकसभा गूटी इदी आवेदन हूँ किरकी रई तो अक्कुन इदी मंजूरी अरगी मना गे। हाँ, बहुत बढ़िया, कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी इदी की आठवीं अनुसूची नू शामिल नना खतरी गे जोर लगबआ लगी, मेनर की बहुत दव लग्गिया। एन निंग्है ती मेना बेद्दन कि नीन मध्य प्रदेश गही चैप्टर अध्यक्ष हिकदय, तो मध्य प्रदेश नू कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ती एन्देर प्रोग्राम मना लगी और कुँड़ुख़ भाषान परदआ खतरी गे असन एन्देर योजना रई, इबड़ा गुट्ठिन थोड़ा सा विस्तार से तेंगोय। बहुत बढ़िया मेंजकय, बढ़िया सवाल नंजकय। तो एम्है मध्य प्रदेश चैप्टर नू 2013 नू पहला राष्ट्रीय अधिवेशन मंजकी रहचा भोपाल नू। हाँ। तब से एम्है उस्ता मध्य प्रदेश चैप्टर ता बग्गे कटी जागरूक मंजर नम्है भाखा ही बारे नू, नम्है भाखान बछाबअना रई, का परदना रई, पोसना रई और इदिन आठवीं अनुसूची नू शामिल नना रई, इदी बारे नू जागरूक मंजर। ती तब से लेके और बग्गे नलख नन्ना शुरू नंजकम एम। तो 2014 नू एन पहले बार असन मध्य प्रदेश चैप्टर ची अध्यक्ष मंजकन अंडमान नू। तब से लेके नलख नना लगदम और आगे हूँ नलख मना लगिया, लेकिन इदी जो कटी बग्गे जो रफ्तार धरचा 2013 ती। अधिवेशन मंजका तब से लेके मैं कुन इन्नु बहुत अधिवेशन खूब हाँ, मंजका अधिवेशन मंजका, बग्गे आलर जागरूक मंजर। हाँ, हाँ, हाँ। माते कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी अपन अख़आ लगिया, लेकिन बग्गे आलर बल्ला लगिया। तो एम्है मध्य प्रदेश नू अक्कुन अन्नु हूँ बहुत आलर अक्कुन बल्ला लगनर कि एन्दरा नलख नन्ना लगी अबड़ा गुट्ठिन। तो ओन्टे गा चाड़ रई कि पूरा मध्य प्रदेश लेवल ती ओन्टे अधिवेशन नन्ना ही। ईद ओन्टे इसन एम्है कोहाँ नलख बछरकी रई ताकि जमा रखओर। नम्है भाखा बओन एकासे पोसना परदना रई, अदी बेड़ा नू काम नना लगी का ई नम्है कुँड़ुख़ सोसाइटी एन्दरा हिके इदिन अख़आ गे ओन्टे इसन मध्य प्रदेश लेवल ती ओन्टे अधिवेशन नन्ना ही चाड़ रई। और एम अक्कुन इसन नलख जो नना लगदम, 2013 ती या पहले ती इन्नु बहुत सारा नलख मंजकी रई, मनतारआ ली, और सतत नन्तारओ कालो। अन्नु एम इसन 2013 नू मंजा ख़नेम एम्है मध्य प्रदेश चैप्टर ती एम निर्णय होचकम कि ओन्टे पत्रिका उरखना चाहिए। तो आ पत्रिका ही नामे उइका रअदम कुँड़ुख़ बओत पत्रिका। कुँड़ुख़ बओत पत्रिका, अच्छा। हाँ, हाँ। तो आद चान दरा चान अक्टूबर महीना नू ईद प्रकाशन मनी। और जमारिन एम बअदम कि नम्है कुँड़ुख़ ई पत्रिका नू नम्है कुँड़ुख़ भाखा संबंधित, नम्है कुँड़ुख़ भाखा संबंधित गराओ अदी संगेम समय नम्है कुँड़ुख़ इतिहास, नम्है कुँड़ुख़र एन्दरा एन्दरा रअनर, एकासे नलख ननानर, एकासे उज्जर बिज्जर, अबड़न जमारिन नू एम शामिल नन्दम एम। अच्छा। और संगेम संगेम, हाँ, संगेम संगेम एम कोशिश नना लगदम कि नम्है कुँड़ुख़ बओत पत्रिका ही तुले कि नम्है जो तोलोंग सिकी रई, नम्है भाखा ही जो लिपि रई, हाँ। अदिन हूँ मध्य प्रदेश चैप्टर नू प्रचार प्रसार ननादम, अदिन हूँ आलारिन तेंगा गे, लिखा गे, पढ़ा गे, सिखाबआ गे कोशिश नना लगदम। और पत्रिका नू हूँ अदिन एम तूड़दम। नम्है तोलोंग सिकी ती तूड़ा गे कोशिश नना, जो अख़नर अबड़र छोटे छोटे लेख रई, अदिन तूड़ा गे कोशिश शुरू नंजका रअदम एम। तो नीम इदा पत्रिका चिपटा लगदर, बहुत बढ़िया, काहे कि एन्दा नम्है पत्रिका और साहित्य कुँड़ुख़ कत्था नू परदो चिपरओ अन्दम नम्है भाखा परदा ओंगो। तो आगे मेना बेद्दन कि इबड़ा नलख के अलावे और एकअम किसिम की सेमिनार, कविता गोष्ठी, या इन्द्रिम प्रोग्राम गुट्ठी हूँ आयोजन असन नन्दर मध्य प्रदेश में? हाँ, साल साल अलग अलग एम जो मीटिंग मनात रई, इन्नु एम साल भर नू एन्दरा एन्दरा नलख नन्ना रई, अबड़न एम कछनखरदम। तो इन्नु गा एम जैसा कि नम्है आलर जागरूक नना गे, सदस्य कमआ गे कोशिश नन्दम एम। और संगेम संगेम एन्दरा नलख नन्ना रई चान, हर साल गे अलग अलग नलख ही एम अन्ने निर्णय होदम। तो इन्नु अक्कुन गूटी तीन नम्है जो पत्रिका कुक्को कुक्केर रअनर, आर गे जोड़ी पाती मना गे इन्नेला नमा अख़दत कटिक तकलीफ मना लगी। ख़ने एम ई नम्है कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया मध्य प्रदेश चैप्टर तरती तीन हेल परिचय सम्मेलन नन्ताचकम ने। तीन खेवा मंजा परिचय सम्मेलन, तीन खेवा मंजा। हाँ, परिचय सम्मेलन। तीन खेवा मंजा चुकुरकी रई। मंजा चुकुरकी रई। अच्छा, अच्छा। और संगेम संगेम एम और हूँ नलख ननादम, इन्नु एम नंजकम 2017 नू, 18 जून 2017 नू कुँड़ुख़ कविता सम्मेलन प्रतियोगिता। तो इन्नु बहुत अच्छा मंजा और बहुत आलर पार्टिसिपेंट रहचर, कम रहचर, लेकिन जो मंजा आद बहुत, शुरुआत बहुत अच्छा रहचा। अच्छा। इन्नु रहचा, विषय रहचा कुँड़ुख़ भाखा नू कविता पाठ, डंडी, खीरी, मुहावरा, एकांकी, मांदर ताल, तोलोंग सिकी में पढ़ना लिखना आदि आदि, एन्ने गुट्ठी रहचा। तो ये जो मध्य प्रदेश स्तर की सम्मेलन रहचा, कविता गोष्ठी रहचा का नेशनल तरफ बरचकर तर? मला, मला, ईद रहचा नमा भोपाल तरगे, भोपाल तरगे, पूरा मध्य प्रदेश रे नुमार शामिल मंजकर रहचा। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब, अब भोपाल तरगे रहचा स्पेशली बा, है ना? हाँ, भोपाल तरगे मंजकी स्पेशल। छोटे स्तर ती शुरू पहली बार रहचा, अदगे इदिन कोहाँ स्तर ती मा नंजकम एम। ओ, अच्छा। और इन्द्रिम किसिम की असन मध्य प्रदेश नू इन्द्रिम सांस्कृतिक कार्यक्रम गुट्ठी इन्द्रिम एन्ने गुट्ठी मंजकी रई लिटरेरी सोसाइटी तरफ ती? अभी सांस्कृतिक कार्यक्रम ही पत्त नू ओन्टे इसन एम ग्रुप कमचकर रअदम। अदी ग्रुप ही नाम हिकदम सलोमेना ग्रुप। तो आ ग्रुप नम्है जो संस्कृति नू नाच गान रई, नम्है मौसमी जो नाच गान मनी, अदी पत्त नू पूरा कभी भी असानिम हूँ जरूरत मनी हले, असन अबड़र एम होदम ती कादम चे, कादम ती असन प्रस्तुत नन्दम नम्है संस्कृति आवन। कई अड्डा इन्द्रिम हूँ कार्यक्रम मनाली हले असन मेखनर, या तो इसन भोपाल स्तर नू मनी चाहे मध्य प्रदेश स्तर नू, या तो सरकार तरती हूँ इन्द्रिम कार्यक्रम आयोजित मंजकी रई, असन हूँ मेखनर हले असन हूँ कादम एम ती नम्है जो संस्कृति रई, अदिन नम्है वेशभूषा नू प्रस्तुत ननर की नम्है हनिन एदा गे कोशिश नन्दम। मतलब कि सांस्कृतिक लोक कला टीम ओन्टा मंजकी, है ना? हाँ, इदिन एम कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ मध्य प्रदेश चैप्टर ती इदिन एम लिंक नंजकर रअदम। बहुत बढ़िया, मतलब ई लेखा। और भविष्य नू मध्य प्रदेश नू नन्ना के विचार रई? अक्कुन बिसन बआ लिक्कन कि भविष्य नू ओन्टे गा एंग्है टारगेट रई एमा मध्य प्रदेश नू कि मध्य प्रदेश स्तर ती ओन्टे सम्मेलन मन्ना, कुँड़ुख़ बन्ने नमा सम्मेलन। अच्छा, अच्छा। ताकि जमर अख़ोर। हाँ। कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी नलख नना ली अदिन। और संगे संगे जो पत्रिका इदिन हूँ कंटिन्यू ननोम, ताकि ओन्टे इतिहास बेसे बनो, पत्रिका बनो फुरा इन्नेला जमा अख़नर की इन्नेला नेट ही जमाना, इन्नेला पेपरलेस ही जमाना मना ली, अन्नु हूँ एमा ओन्टे उद्देश्य है कि नेट नू, व्हाट्सएप नू गा छड़िक एरनर आलर दिम खतम मनी काली। लेकिन पत्रिका नू जो छपरआ ली, पत्रिका नू जो इन्द्रिम लेख बरआ ली निकिम हूँ, आ लेखा बने तूड़र की अन्नु बुझा लगदम, चाहे चिपकर तिपतादम एम। हले आद चान चान कई जुग गूटी आद रही कालो, निकिम मल निकिम दे ख़क्खरो नम्है इतिहास। दव, दव कत्था। अन्ने मा ओन्टे उद्देश्य रई कि इकलाम हूँ कई सदिया 50 साल, 20 साल, 40 साल ख़ोख़ा हूँ अगर एरा बेद्दनर, इन्द्रिम नम्है इतिहास एन्दरा रहचा, एकासे मना लगिया, अबड़न एरा बेद्दोर हले, इबड़ा इन्नु ख़क्खरो कालो, जैसे नमा पच्चा परिया नू नम्है अयंग बंगर, नम्है जो रीति रिवाज रहचा, अदिन नम्है डंडी तुले आर गुचका ती उइकर रअनर। अत्तु की नमा पता लगी कि नम्है रीति रिवाज नू एकासे नलख मना लिया, एकासे उज्जा बिज्जा लगियर, जैसे राज रजवा पड़ी, इबड़ा गुट्ठिन तिंकर रअनर। तो अन्ने मा ओन्टे उद्देश्य रई कि पत्रिका नू हूँ टूड़रा केरा, हले आद हमेशा गे ख़क्खरो। अक्कुन एन ओन्टे ड्रेस अत्तिका निदन एरा तरा लिहा, इद नम्है भोपाल मध्य प्रदेश चैप्टर ता ओन्टे कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ही ड्रेस हिके। अच्छा। एसान हूँ अधिवेशन मनी, हले ई ड्रेस अबोनी मतदम, मलकई हले अदिन कारिन कमता गे बअदम। तो इदिन अतदम ती कादम तो जमा असन ओन्टे अलग दिम एम्है जो नेशनल कॉन्फ्रेंस मनी असन अलग दिम एथरदम कि मध्य प्रदेश चैप्टर ती इबड़ा बरचकर रअनर। अच्छा, तो ये एक मध्य प्रदेश चैप्टर गही और नन्ना स्टेट ता चैप्टर गही अलग-अलग ड्रेस रई का ओन्टा रई होरमर? मला इदिम रई, इदिम रई, लेकिन एमा गुस्ता कंपल्सरी नन्दम चिदम बा। ओह, अच्छा। असन काना रई हले इदन अत्ता या तो महिलार नम्है रअनर, सियानिर अबड़ार हनी मोठा साड़ी बअदत नाम। हाँ, इदिन ईगे मेंजकन कनिन बाचका कि मध्य प्रदेश तर अलगे मेथरनर। तो एन सो एंगा लग्गिया कि ड्रेस अलग-अलग रई का? मला, मला कि जम्मर, जम्मर ओन्नुम प्रकार बेसे अत्तदम ना, जम्मर ड्रेस नू रअदम बा। बाकिर कुछ आलर ड्रेस नू रअनर, कुछ आलर मल रअनर बा। तो अपन मल समझर रई, एम सारिम कादम हले इबड़ार मध्य प्रदेश ती बरचकर रअनर। हाँ, मतलब निम्है ईद जागरूकता नी थी कि नीम एन्दा, मने लिटरेरी सोसाइटी के प्रति समर्पित रअदर और कुँड़ुख़ सम्मेलन या समाज के प्रति जागरूकता निम्है जरिए अदिन ईदी कि नीम एन्दा मुस्तैद मनर के सम्मेलन गुट्ठी कादर। हाँ, तो, हाँ। तो और अक्कु बअदन कि जैसा कि एमा गुस्ता मा जैसा इदिरिम हूँ नेशनल कॉन्फ्रेंस मनी, हले जमर बढ़ चढ़ के भाग होनर, अधिकतम ढेर मतलब दूसरा चैप्टर ती मसन कलकत्ता चैप्टर ती बग्गे रअनर, दूसरा नंबर एमा गुस्ता बरई। तो जैसा एम इस्ते गेते गेच्छा राजी अन्नु अंडमान नू पहली बार केरका रहचकम अन्नु हूँ अस्ती इसन 15 जन केरका रहचकम एम। अन्ने वेस्ट बंगाल नू मंजा ख़ने 31 जन केरका रहचकम एम। और नागपुर नू मंजा अधिवेशन ख़ने असन हूँ 30 जन केरका रहचकम। तो एन्ने में एम्है संख्या काफी बढ़ चढ़ कर मनी अक्कुन भूटान नू मंजा इंटरनेशनल ख़ने असन हूँ एम 20 जन केरका रहचकम। हाँ, मतलब इद रई कि मध्य प्रदेश चैप्टर गही प्रतिनिधित्व, है ना, चाहे नेशनल कन्वेंशन मनो, चाहे इंटरनेशनल का, काफी अच्छा रई, सराहनीय रई। हाँ, इन्नु गा बहुत अच्छा पहल ननानर, बहुत अच्छा जमारी सहयोग रई, एम्है मध्य प्रदेश चैप्टर तारिन एन बहुत बहुत एन बम्हे नन्दन और सौंसे जियन ती धन्यवाद बअदन कि इबड़र जमार जिसे बनी जमार सहयोग नना गे तैयार रअनर नमा बखाई पत्त नू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और इसन जो नलख नना लगनर कुँड़ुख़ बोध पत्रिका नू आसी ओन्टे विशेष नामे होआ बेद्दन एन। हाँ। नमा साहेब मर्से लेक्का। आस ओन्टे नमा ई भाखा ही पत्त नू, नमा इतिहास ही पत्त नू ओन्टे विद्वान आलस दिम हिकदस। तो आस इन्नु काफी रुचि होदस और ई टूड़ना बचना आसी जिम्मे दिम रई, नमा गुसन ओन्टे नाम हिन्दी नू बअदत चीफ एडिटर। अच्छा। आ नलख नन्दस मध्य प्रदेश चैप्टर गे, तो आसी जिम्मा चिच्चकर दम इसन, तो आस इन्नु बहुत बढ़िया नलख ननादस और अक्कुन एन कटिक एडवांस तेंगादन कि आस नम्है कुँड़ुख़ भाखा गे ओन्टे डिक्शनरी कमआ लगदस। अक्कुन अरगी तैयार मना गे। हाँ, आसिन मेंजका रहचकन ख़ने काफी काम मंजा केरा बआलियस एंगन। तो ई पाली लॉकडाउन चलते अक्कुन टाइम खराब लेखने एन्ने बग्गे से बग्गे नलख नना ओंगोन एन्ने बाचका रअदस एंगन। मने आस गे बेड़ा बग्गे ख़क्खरो। बग्गे ख़क्खरा लगी। तो इबड़ा गुट्ठी एदाली कि नमा मध्य प्रदेश नू, नमा मध्य प्रदेश नू काफी नलख ननू आलर रअनर और आगे बढ़ चढ़ के रअनर। अन्नेम इसन ओन्टे अगुवा ही रूप नू सै अथनस टोप्पोस बहुत अच्छा एमन मार्गदर्शन नन्दस। आस हूँ एमन तंग्है एक्सपीरियंस बहुत अच्छा रई, तंग्है बुजुर्ग हिसाब ती का तंग्है एक्सपीरियंस हिसाब ती एमन गाइड ननत रअदस। कि इन्ने ननोत, इन्ने नलख ननोत और अच्छा मनो, आस हूँ बहुत समय चिअदस, और जमा नलख नना गे हूँ आगे बरदस, मने डहरे एद्दस। जमारिन नाम अक्कुन होआ पोल्ला लगदन, तो एन कुछ कुछ आलर नामे होचकन अदगे मल्ला होअनर ही ना, अम्बोर सोचा के नामे मल्ला बरचा अम्बोर बआ गे। जमारिन सहयोग एमा मध्य प्रदेश चैप्टर तली। हाँ, ते अदका इन्द्रिम भी नलख जे है ना, टीम वर्क हिके, बिना टीम भी काम पोल्ली मना। व्यक्तिगत तो अंदा पोल्ली मना, जे जितना काम जे है टीम वर्क ती मनी। तो एन अक्कु मेना बेद्दन राष्ट्रीय स्तर नू Kurukh Literary Society of India गही एन्देर काम मना लगिया। राष्ट्रीय स्तर नू गा मेन उद्देश्य गा बाचकन एन कि इदिन आठवीं अनुसूची नू शामिल नन्ना गे कोशिश नन्तारआ कालगी। तो इन्नु बहुत सारे दाव पेच मनी का नम्है नेतर हूँ आगे रअनर का अबड़ार हूँ सपोर्ट ख़क्खना, मा ख़क्खना, अबड़ा हूँ बहुत मइय्याँ डिपेंड ननी, सिर्फ एप्लीकेशन का आवेदन केरका ती एकला मल मनो, इदिन नाम हूँ अख़दत। मइय्याँ सपोर्ट नन्ना गे जरूरत रई बाचा। अच्छा। तो अक्कुन ट्राइबल अफेयर्स मिनिस्ट्री नू अक्कुन रअदस अर्जुन मुंडस। तो नम्है आदिवासीस दिम हिकदस तो, हालांकि आस मुंडा हिकदस, लेकिन झारखंडी हिकदस। तो आस ती पहल नंजका ती काफी आगे बढ़रआ ओंगी इबड़ा नलख गुट्ठी। हाँ, ई पत्त नू कोशिश नना लगनर, मध्य प्रदेश जो नम्है कुँड़ुख़ सोसाइटी ऑफ इंडिया रई, दिल्ली तरा रअनर, इबड़ार हूँ पहल नना लगनर। लेकिन अन्नु हूँ अक्कुन ती सफलता गड़गी ख़क्खरआ गे, तो एन उम्मीद नन्दन कि आने वाले दिनों नू धीरे-धीरे ईद सफलता ख़क्खरो कालो, एन्ने एंगा गे उम्मीद रई। हाँ, एकदम ख़क्खरो, एकदम ख़क्खरो, काहे कि झारखंड नू ओन्टा रई संताली भाषा, अदी मने ता आठवीं सूची नू ख़क्ख चुकुर गिरी। तो नाम हूँ प्रयास ननोत, और विशेषकर कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी एकदा कि अक्कुन नेशनल और इंटरनेशनल स्तर पर अदी पहचान बंचकी रई। आद पहल ननो, कोशिश ननो, चिहुट ननो, तो जरूर आठवीं अनुसूची नू नम्है भाषा कुँड़ुख़ शामिल मना ओंगो। आगे लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया की तरती की इंटरनेशनल स्तर नू एकसन मनो रई, सम्मेलन गुट्ठी, इदिन प्लानिंग गुट्ठी नंजकर रअदत? हाँ, तो अदगे जैसा सम्मेलन मनी, नेशनल लेवल सम्मेलन मनी, ख़नेम डिसाइड मनी काली कि अगला सम्मेलन एकसन मनी रई। तो इदना जो मंजकी केरा चान मंजा 2019 नू, ईद रहचा लोरडिप्पा झारखंड नू मंजकी रहचा, जैसन जो नम्है कुँड़ुख़ स्कूल रई, असन मंजकी रहचा और बहुत बढ़िया रहचा, बहुत धूमधाम ती मंजा, बहुत आलर बरचका रहचा। अदी ख़ोख़ा अक्कुन जो इंटरनेशनल ही चलरआ लगी, बांग्लादेश नू मन्ना ही कत्था मना लगी, लेकिन अक्कुन अरगी फाइनल मना गे। ई इंटरनेशनल जो हर चान मल मनी, ई 4 साल ख़ोख़ा या 3 साल ख़ोख़ा नन्तारई काली, बेड़ा नेरार की। तो बांग्लादेश में एंग्है ख्याल तो हूँ मंजकी रहचा लगे, ऐसा लग्गा लगी। मला, मल्ला मंजका। मल्ला मंजका, अच्छा। हाँ, हाँ। भूटान नू और नेपाल नू मंजकी रई, है ना? हाँ, पहला रांची नू मंजा, दूसरा नेपाल, तीसरा भूटान। अक्कुन चौथा इंटरनेशनल मनो रई अदगे बांग्लादेश ही चलरआ लगी। वेस्ट बंगाल नू नेशनल मंजकी रहचा। अच्छा, तो और ओन्टा कत्था मेना बेद्दन कि राष्ट्रीय स्तर नू और कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया भाषान जोड़ना का भविष्य ही काम हिके और चलरआ हूँ लगी होते नलख। लेकिन राष्ट्रीय स्तर नू सम्मेलन के अलावे, सम्मेलन जैसे राष्ट्रीय सम्मेलन, अंतर्राष्ट्रीय सम्मेलन, इदी के अलावे कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी और कुँड़ुख़ भाषान परदआ गे और एन्देर एन्देर नलख नना लगी। जैसे कि ओन्टा उदाहरण चिआ बेद्दन कि पुथी चिपताना गही नलख, तो एन्ने बेसे और एन्देर एन्देर नलख नना। तो ई कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ही नलख नू जैसा बाचके पुथी चिपकाना आद गा रई दिम जैसा नम्है, पुथी चिपकाना ही अलावा ने ने जो इन्नु नलख नना लगनर पुथी बारे नू चाहे नम्है भाषा ही पत्त नू दव नलख ननर आर गे चान दरा चान मनी जो अधिवेशन मनी ख़ने आर गे आरिन प्रोत्साहन नना गे पुरस्कार चितारई काली चाहे आर गे यानी नम्है कुँड़ुख़ सोसाइटी ती सम्मानित नन्नर। ओ, सम्मान चिअनर बा। ने ने नलख नना आरिन बेद्दना ओन्दना अन्नु जो नलख नना लगनर अबड़ारिन इन्नु सम्मान नन्नर ताकि अब और अच्छा नलख नना ओंगोर एन्ने। हाँ, एन अंबिकापुर नू मंजकी रहचा नेशनल स्तर की सम्मेलन, तो असन एन शामिल मंजका रहचकन, विशेषकर खुला अधिवेशन जो मंजकी रहचा, ओपन सेशन जो मंजकी रहचा, अन्नु एन केरका रहचकन। तो असन, हाँ, असन जो लोक कला मैदान ओन्टा रई असन मंजकी रहचा। तो अन्नु ओन्टा कुँड़ुख़ डिक्शनरी लिखचका रहचर, आर गे असन बख्शिश ख़क्खरकी रहचा, अदिन ईरका रहचा। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे इन्दा बहुत विस्तार संगे मध्य प्रदेश चैप्टर गही कत्थन और राष्ट्रीय स्तर गही जे कमेटी रई बआ लिटरेरी सोसाइटी गही, अदी गही बारे में तिंगके, अदी नलख गही बारे में तिंगके, एकासे नलख नना तर अदिन तिंगके, इबड़ा उर्मी खतरी गे और इन्दा निंग्है कीमती समय चिआ खतरी गे निंगन बहुत बहुत धैन बअदन। चलो, एंगा गे समय ओथरका साहेब, अदगे निंगन हूँ बहुत बहुत बम्बे नन्दन, धन्यवाद बअदन। और एम्है जो मध्य प्रदेश चैप्टर ती नलख मना लगी, इन्नु बहुत, और मतलब बहुत तिंका और नलख मना लगी। तो इन्नु जमारी सहयोग रई। कालते कालते कई मुंजना ती मुन्दे कटकना एन बआ बेद्दन कि एम्है मध्य प्रदेश चैप्टर नू खोड़हा खोड़हा एम ओन्टे ग्रुप कमचका रअदम, छोटे छोटे ग्रुप कमचका रअदम। अन्नु जैसे नम्है अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी, अन्ना जमा खोड़हा नू बआ। कम से कम भोपाल नू एकला 15-20 ठो खोड़हा रई। तो अन्नेम एम धीरे धीरे जमा मध्य प्रदेश नू एम परदा कुछ रअदम, जबलपुर, सागर, इंदौर, इबड़ा जो ग्वालियर, इबड़ा तरा नू धीरे धीरे शामिल नना गे एम कोशिश नना लगदम, अक्कुन अरगर शामिल मना गे। अच्छा, ये बहुत बढ़िया कत्था तिंगके, एंग्है जिया नू रहचा ई कत्था, लेकिन बीच नू मोधरकन का सवाल नना गे। तो निंग्है इबड़ा कत्था बअना ती एंगा गे याद बरआ लगी कि जैसा मध्य प्रदेश नू बआलदय कि बहुत सारा खोड़हा कमआ लगदम, बअना के मतलब ब्रांच कमआ लगदम, है ना, इदी मला। हाँ, हाँ, हाँ। तो जैसे Kurukh Literary Society of India national conference money या तो इंटरनेशनल कॉन्फ्रेंस मनी, तो इबड़ा का मतलब राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय कत्था हिके, मने कोहा व्यापक स्तर ती नलख, लेकिन ग्राउंड लेवल ती एन्देर काम मना लगी, इदिन एन मेना बेद्दा लगदन, काहे कि ग्राउंड लेवल नू काम जब तक मल मनो मला, तो थोड़ा सा आलर कीता जे लेवल नू पद्दा खेप्पा गुट्ठी नू रअनर, आर अक्कुन हूँ बल्ला लगनर इबड़ा गुट्ठिन, और अक्कुन हूँ असन कुँड़ुख़ की प्रति आलर की रुचि कम मन्नुम का लगी। तो कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी नू एन उम्मीद नन्दन कि ग्राउंड लेवल नू हूँ काम मन्ना चाहिए। तो इदी खतरी एन्देर सोचदर? मला नी, बहुत बढ़िया बाचकय, बढ़िया सवाल नंजकय। तो ई कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी एम्है मध्य प्रदेश चैप्टर नू, इदी पत्त नू एम ननादम जैसे खोड़हा खोड़हा नू ग्रुप नू कमचकादम, ओन्टे ग्रुप नू जमा समिति कमचका रई, जोड़आ गे, कड़ी कमआ गे। तो अबड़ारिन जमारिन मीटिंग नू चाहे इन्द्रिम नू एम हमेशा कत्था उरखी और बअदम हूँ कि और कोशिश नना लगदम कि अयंग भाखा बओन जब तक नाम एड़पा नू ख़द्द ख़र्रारिन मल सिखाबओ, हले ई नम्है भाखा मल बछरओ का मल परदो। अन्ने बअर की एम दिन कोशिश नना लगदम एम। और धीरे धीरे मना लगी अक्कुन जैसा एम्है गुस्ता ख़द्दारिन हूँ, एम एकदम से इबड़ा गुट्ठी गा रातों रात गा मल मनी ना। मल मनो, हाँ, तो हाँ, धीरे मनो। हाँ। तो अदगे एम धीरे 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 ख़द्दारिन हूँ इन्नु कछनखरआ कोशिश नन्दम एम गा, जैसा मेत मुक्का नू कुँड़ुख़ दिम कछनखरदम जितना संभव हो सके। इन्ना लगे ना अक्कम उसन हूँ नेखम कुँड़ुख़र अगर पता लग्गी रहले ना ऑफिस नू हूँ फोन कछनखरदन कि कुँड़ुख़ दिम कछनखरदन। जैसा आनिम हूँ बोलचाल भाषा नू, बाजार नू, घाट नू, एसा नू भेंटार कान हले कुँड़ुख़ ती कछनखरआ कोशिश नन्दन। एंगा पता लगना चाहिए कि ईस कुँड़ुख़ आस। मेन्दन नीन कुँड़ुख़ अख़दय का बलदय। अख़दन हले कुँड़ुख़ नू कछनखरन ती भैया, अच्छा लग्गी। हाँ, हाँ। नीम मध्य प्रदेश ती बहुत अच्छा काम नना लगदर, कम से कम इदिन मेनर के का बहुत दव लग्गिया कि नीम सिर्फ जो है स्टेट लेवल की काम मला, नीम ग्राउंड लेवल ती काम नना लगदर, ब्रांच कोलोना की विशेषकर चिहुट नू रअदर, ती बहुत दव कत्था है कि इत्रु आलर ओन्टा ओन्टा टोला, कस्बा, मोहल्ला गुट्ठी नू हूँ ईद बिड़दन नेकान। और निम्है मध्य प्रदेश चैप्टर ता बहुत दव लग्गिया एंगा कि इदिन एरर के अन्ने स्टेट नू हूँ दूसरा चैप्टर ता आलर हूँ नलख नन्नर नेकान एन्ने नू आशा भरोसा इदन। इन्दा नीन तिंगकय बहुत अच्छा रई। और इत्तु के बहुत बग्गे जानकारी आलर के कुँड़ुख़र के ख़क्खरआ ओंगो कि कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी एकासे काम नना लगी नेशनल स्तर नू और विशेषकर मध्य प्रदेश चैप्टर एकासे नना लगी अदिन आलर अख़आ बुझुरआ ओंगोर। ई नम्है वार्तालाप नंजका ती एन्ने एन आसरा और उम्मीद नन्दन। नीन समय चिच्चकय अदिगे बहुत बहुत धन्यवाद। ओ लग्गी। हाँ, साहेब, निंगन हूँ एंगा गे समय चिच्चकय कि जो एम्है कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया मध्य प्रदेश चैप्टर एकासे नलख नना लगी बनु कनिक जानकारी होचकय, अदिगे निंगन हूँ बहुत बहुत कुँड़ुख़ मध्य प्रदेश चैप्टर ती निंगन एन बाम्हे नन्दन और खासकर निंग्है जो कुँड़ुख़ वर्ल्ड कमचका रअदय, इदिन एन बढ़िया गुसन नलख नना लगदय, अदगे निंगन सौंसे जियन ती बहुत बहुत धन्यवाद और बधाई और शुभकामनाएं चिअदन कि आगे हूँ ई कत्था का ई निंग्है जो नलख ननादय, इन्नु आगे बहुत बढ़िया बढ़रआ ने काम। परिछादन ई कत्थन निंगन।